14 पुराण छ। 12 नलगे। 12 नलगे 32 राज। हा। पांचवे वेद। हा, गंगा केरी मारो बेटा। गंगा केरी मारो बेटा, पार्वती केरी मारो बेटा, रुद्र केतो बामण केरो मारो बेटा। जना सुन्नेकार वेतो। वेतो। मारो वाया करतो। जना छेता फेकतो। वंदन गाऊं रे। ए भगवान। अरे बापू। तारो वर्णन करेच। 80 कोट जीवराशी तार नाम स्मरण करत। का? 76, 18 पुराण। चारी वेद भज तारो नाम। कोटी पुराण भज तारो नाम। भगवान। अरे बापू। पाच शब्देर माई तोन हाकार दिने। तोन हाकारे बिना मार्ग मळे वाला का मार्ग? सागरे परमलान छेनी, गोरमाटीन सेवालाले बिना देव छेनी भिया। हाय कोनी? कपाळो टेकेन जागा सेवालाल करगो। तू भाटारो घोरायो, हमेन खालडेरो आपटरो काव। हा, कोनी आपटो रे सेवालाल। ए सेवा, ए भाया तारो डंको वाजो तारे पाओ, ए सेवालाल। ए बापू तारो डंको वाजो तारे पाओ, ए सेवालाल। हा, सेवालाल बोलो। कबीरा, कबीरा कहे जग अंधा, आंधी सरकी गाय। ए बछड़ा। कबीरा कहे जग अंधा, आंधी सरकी गाय। बछड़ा था सो मर गया, झूठी छाल छुटाए। हा। रंगी को नारंगी कहे, दूध से बने खोया। अरे। रंगी को नारंगी कहे, दूध से बने खोया। अंधा पिसा कुत्ता खाया, देख कबीरा रोया। हा, हा, हेठ कुत्रा खारो जांदे न खारो कोणती। ए भाया तारो डंको वाजो तारे। ए भाया, भाया तारो डंको वाजो रे बा। जय सेवालाल, जय सेवालाल बोलो, पवरा कडेन चालो। गुरु काशी छ रे। आपण राठोड साहेबेर कडेन चालो। हो, भाटारो नंगारा गोराया। भातार नंगारा घोरायो, पानेर थाळी कीदो, कांकरी धांदे कीदो। चिंगर्यान। वा रे वा, वा रे वा, वा रे वा, वा, बोल, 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 बोल। बोल। आज हमार बोबडी बोलेती कोई भूल चूक वे जाव तो पदर पसार लेन उभो छू, पदरे बेगो पदरे मा। जगद्गुरु सेवालाल, जगत माते जगदम्बे माया की। श्यावी शास्त्र म्हणजे 18 पुराण, 12 नलख, 32 राग, पाचवे वेद। हा, हा। ओरे माई, हा, हा। गणेशेरो नाम, हा, हा। तारो नाम स्मरण करेर छ प्रभु। अरे। तारो नाम ले बिना मार गळे वाळो काव, काम शीत वे वाळो काव। हा। का? हा, हा। पोथीम तारो नाम। नाम। पुराणेम तारो नाम। वायाम तारो। तीजेम तारो नाम, तेवारेम तारो नाम, वायाम तारो नाम छ। हा, लखावी ते मेली भगवान। ए भगवंता, हा, तारो नाम लखावी ते मेली छ। हा। कारण के तारो नाम ले बिना काम शीत वाळो काव शीत। मंदन कमर गण नायकेन पेलो मना। जो मलकसी, जो अरकेरी तांडो, जो अरकेरी तांडो छ, जो LT number 3 करके बीजापुर डिस्ट्रिक्ट मा छ। ई भिया कांबार, ई मूर्ति कांबार एकदम सुंदर चांदी मूर्ति घडाय छ। जो ई सुंदर मूर्ति कांबार जो दुर्गा मातान, जो ई भियारो नाम छ मेघराज नायक। ई मेघराज नायक भियार कांबार, ई मूर्ति घडण कांबार आज माई याडीन दकाळो छ। ई मेघराज नायक जो भियार धर्मपत्नी आपण बाई छ, कतरा सुंदर दकाळी छ बाई तो, काई है? अनिता राठोड। अतरा सुंदर साम संस्कृती आपण जो एकदम एक नंबर जो नाके भुरिया छ बाईरो, चोटला छ, घाघरो छ, फेट्या छ, पेनार कांबार, देख, जो अंगोटी छ, ई अंगोटी देख तो कांबार याडी हरदारी छ, अतरा सुंदर छ मार बाई, बलिया हाते माई छ, आपण संस्कृती संपूर्ण कांबार जीवन चक्र कुचू, घण खुशी वात छ। याडी, एक मिनिट रे। बाई, तमार नाम काई? अनिता। अच्छा, अनिता राठोड काई? हा, हा, तमार तांडो कुणसो सोंतो याडी, बाई? अरकेरी। अरकेरी तांडो। कतो तमेर मामा काई लागे का? काई? संबंध में रिश्ते वाया, वाया, कोनी का? फुफीर बेटा। फुफीर बेटा, वाह, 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 वाह। तमार पति आज बाई, जो ई मूर्ति बनान कांबार देवेन दिनोस। हाँ। तमेर खुशी छ काई छेनी? खुशी छ भिया। घण खुशी छ कोनी का? का कतो एक एक बाई क्या कांबार? घणो। रीस मत कर बाई। घणो कष्टेती कमायस भिया, घणो कष्टेती कमान, घणो कष्टेती मूर्ति बणान मंदिरे म सारो छ। हाँ। वो घण खुशी छ हमसे। तम खुशी छो नी? हाँ। वाह, वाह। का कतो सामान्य की बाई मनक्या बा सारी बेंगळूर मने पर लगतो तो का आशा थोडी प्रेम कसं, कसे त्याची कसं कर। पण तारो धाराळ मन छ बाई, तो जगदंबा याडी कोटी कोटी प्रार्थना मागू छु। भिया, तमेन मूर्ति देणु पर काई सपने मा याडी आई ती का? हा, महाराज, आई ती। हा? काई? हमारा मनसे देणु करे। हा? हमारा मनसेती करायचा। हा, हा, हा। देव तो खुशीती करणो वागा जो कोण। हा। मनसेती करायचा। हा, हनु का वा, सामान्य काय बार, एक मनक्या काय बार, जो आंगे पर देवी आवच, याडी बापे। हा। अथवा सपने मा की पण काय बा, हनु बसार बेटा तो आचो करू कस। हनु तमेन आई ती बापू का? याडी हमें कळावच। हा, हा, हा। करो पण कळावच, टाइम हम करायचा। करायचो नी? हा, महाराज। हा, हा, हा। घण का बार आज तम जो मूर्ति दे साई तांडे, आज कामा थाई जगतेन तमारो प्रचार होस। तमना प्रचार वास्ते किते वंदी बाप। पण ई मूर्ति घण मोटो, घण मोटो चांदीर छ भाईयो, सोनेरी आखी लगाई छो मूर्ति माई। ते की सोनेरी आखी छो। ये सोनेरी आखी छ, याडी आखी घण तो घण सुंदर छ मूर्ति। ये मूर्ति का मार घड़ेवाळो भगवान भी का मार घणो हुशार रेणो लागो छ। का कतो दस्य की फाल्टी तो मूर्ति ये जाव छ, पण सुंदर मूर्ति का मार जो आपण जो संस्थापक जो मूर्तिरो जो दान किदो जको दानशूर कर्ण छ, आपणो भाई मेघराज नायक भाई, जय सेवालाल। जय सेवालाल। भाई, जय सेवालाल। तो भी जय सेवालाल भाई, हाँ? जय सेवालाल। Thank you भाई। साहेब, आज फोनेर मुखांतर याद किदो, हमा आतानी न उपस्थित वेगे। हाँ, हाँ। और साथों साथ आपण ऑल इंडिया बंजारा संदेश टीवी, हाँ, हाँ। सुभाष चव्हाण, हाँ, मुक्काम एकलूर, तालुका बसवकल्याण, जिल्हा बीदर, रेरो बेंगलोर। हाँ, हाँ। आपण ठिकाणो मुक्काम कमलापुर तालुका, हाँ, हाँ। कमलापुर जिल्हा गुलबर्गा, नवनियाळ हमारो गाम, मार नाम मोटा मारुति। कोई हमा एक तमार पुत्रे समान छा। आज हमार बोलेती कोई भूल चूक चली जाए, पदर प्रसाद हम बेजावा छा, ये पदरेम घाल देऊन केतानी कोटि कोटि धन्यवाद। एक ताळ्या मारो, ताळ्या मारो। तन मन धन करो रे अर्पण। प्रेमे दिलव हरि रो नाम भजो भाई। राम गोविंद हरि राम गोविंद। ज्ञानी से ज्ञानी मिले सो प्रेम रस का लूटा लूट कछ। ज्ञानी कु अज्ञानी मिले सो लोहे से माता फूट, लोहे से माता। शिव पुराण। शिव महापुराणे माई काई छ? तत्व से एक जाग वेगी जगताणी ना। तत्व से एक जाग वेगी जगत सत्य के नाम पड़छ। ओरे माईती कैवल्य स्वरूपी ईश्वर भगवान सदाशिव ओर माई अवतार लीधो। पांच मुंडीरो, 10 हातेरो, 15 आंकी, एक मुंडी न तीन आंकी के भजन सामे। हाँ। एकलेच काई वेनी सृष्टि कार्य ना चालू मेलणो। हाँ। काई थोड़ी उपयोग कर लेणो, कार्य शुद्ध कर लेणो, जग उत्पत्ति कर लेणो केताणी विचार कीधो ते विचारे माईती शक्ति ना तैयार करछ। ओन इच्छा शक्ति कछ, ओन अंबिका कछ, ओरे शरीर माईती आधे भागे माई हुई केताणी, ओन आदि शक्ति वत के नाम पर भजन बोले। अकार विकार मकार, एक कथा होता, बस तू सांभळ अब। ओरे सबरा होती शिवपुराणे माई। पण महाराजा, देवेन आयचो, हुकी खादेचो। ए भिया, हुशारी बराय कोणती रप्या गणत बरबादी। बेटे देखो हलकत छेनी, ये धरती रेणो, धरती। करा, कॉमेडी करो, मजा करो, हमार तकरार छे। लाईनेम फाल्ट वेगी तो छोड़ेवाळ। देखला, ओम कदको हुयो, निरंकार हुयो, आकाश वेतो, आकाश छेनी, जमी छेनी, आकाश छ रे भिया, पृथ्वी छे केन हमके। आकाश छ, ई आकाश ठालो छ, हे तो पृथ्वी छेनी। मनक्या कदको छे अंधकारेम कैवल्य स्वरूपी सदाशिव एकला शक्तीन लेताणी रे सारू जागा बनायो, जागा। वर कैलास अविनाश मुक्ती काशी कछ। रे सारू आनंद वना मनावछ। आणि दोई क्रीडा करत क्रीडा। ओम कदको कतावछ। मखार अखार विखार। काई काई रंगेर सकत को अब तो देखेन मला देखेन। शिव शक्तीन दोई भळताणी क्रीडा करते अंधकारेम हिंड, अंधकारेम। हिंडे लागे, हिंडे लागे रे भिया अंधकारेम। आनंद मना करत। आणि अविमुक्त काशी कदो कैलास निर्माण करताणी क्रीडा करत। दोई जणांची काम रेनी। शक्ती आठ भुजार छ। भगवंता 10 भुजारो, 15 आंकीरो, पाच मुंडीरो छ। आणि दोई भळन विचार करत। आपणे हात हेट कोई जग उत्पत्ति करे सारू, काम करे सारू, एक मनख्यान तयार करणो केन विचार करत, विचार। दोई जणारो विचार करो रे। तमने म्याळेवाळेन, तांडेवाळेन एक विशेष सूचना काई वा कतो, तम काई गीत गारे छो, तमार चॅनल कररे छ, तमार all over India में ओनेन देखन सांभळस तमार गीते, तम कतरा आची गीत गाओ छो, वतरा समाजेन तम भोजन दिने जोई करन केच केताणीन आज आपण ऑल इंडिया बंजारा संदेश टीव्ही वाळा आत आमले छ सुभाष चव्हाण, बेंगळुरेती आत आमले छ, तमार व्हिडिओ करच, तमार चॅनल करच, आत आमले छ केताणीन ये नंगरेर वडीती, ये वेदिकेर वडीती, वनन मालार्पणे करेचा, असे दयविट्टु जोरागी चपाळे मारनो के नम्र विनंती। ये झाला नाही। अरे बाबा। आज मार पलकेर वात, पलकेर मार आपण समाजे पुचा करू छु। आज का मार बीजापुरती का मार आपणो भाई मेघराज नायक, जो मेघराज नायक भिया का मार आपण जो माता दुर्गार जो मूर्ति बणान आज हमें बलान सन्मान करेच, उन भगवान आयुष, आरोग्य, सुख, संपत्ति हमार 135 भगवान प्रार्थना करू छु। जय सेवा, जय सेवा, जय सेवा। Thank you. बोलो सेवालाल महाराज की, बोलो सेवालाल महाराज की, बोलो बंजारा की, बोलो बंजारा की, बोलो भारत माता की, बोलो भारत माता की, बोलो दुर्गा माता की, बोलो दुर्गा माता की, बोलो मेघनाथ नायक की, बोलो मेघनाथ नायक की। जय सेवालाल, जय सेवालाल। हा, आज सार रात जागरण करतानी आज ये काई मेळावा आमलेच येनेर चॅनल आची रीतेती करणू केतानी आज ये गदगीरो मालक मेघू नामू राठोड होटलेर मालक उन्हे वटेती 501 रुपया सप्रेम भेट लेणू केन सुभाष भियान हम विनंती कराचा। Thank you ma'am. जो आपणो मेघनाथ नायक भिया 500 रुपया दिनोच, भगवान उनका मार 5 करोड़ रुपया लाभ करू भगवान प्रार्थना होचो। सेन जय सेवालाल, जय सेवालाल। दक्षा ब्रह्मेरो मारो, दक्षा ब्रह्मेरो मुंडी तोड़ता यज्ञ होमे मेडवा, यज्ञ होमे मा। आणि पाण्याला शेंगड्या कन घेऊन ते सामान्य तर ताळी मारी पकड पकड भांडला का लावत मारुती थोडा आहे। याडी। हाव कोणी? पाप निंदा याडी, याडी निंदा। सुधीरी डाळी भाकर दक्षारी मुंडी ना तोड़ता। वीरभद्र आते कमाता समत्रा सैनिक बना बनी वत। बुर्ग मारुती यज्ञेर माई मोटो भाग लेवालो तो काय हेट पटकताणी, वो डाडी वगाडा कच। आणि वो दक्षा ब्रह्मेरो मुंडी तोडन यज्ञेर माई वगाडा कच, ई शिव पुराण कच। ई देखो शंकर कन लेगो मुंडी किंवा तो दगाड जातो। काय शिव पुराण है की तो वर है केवळ? वात कोनी। कबूल करायला वेळ लागेनी। तब करत कमिटी कर दे तयार के थोडं बोलो तुम्हाला। पण वजेक वात, वीरभद्र ई मींडा कुण वेतो लार कन कथू। शिवपुराणे में लार कुण वेतो कथो को छे, कुणसी पुराणे में ला संधि में गाले नट वाला गालो। नट न बेटी को तो दूसरी गाड़ी रेखा पालन और second hand showroom. काई बोलना कच न काई होणार। मासरी के मनक्यान लबाड कची। एक कतरा खरो बोला खरो। अरे। जे वेळेला माई पद वो दक्षारो सर्वनाश वच, दक्षार नारी प्रसूती, धाटी आवा, धाटी। आहे। धाटी आवे, धाटी आवे, ओरे पाटी रे। गोदेर माई पाळे ताणी प्रसूती माता, मार माटीन मार लाग्या के ताणी ना पतिव्रता मारो डगर जाय। मन सौभाग्य वजो के आशीर्वाद छ, पण मार माटी मरत छ, मारो मंगळसूत्र कूं उतरी है। अब काई केवाळो, मा बोल मेलो तो कोई भजन बोल रो तो क्या हो? पण इसे बोले कोण है? यागी माए, या दूरी ढोला वेवाता। आना ढोला माए, या दूरी ढोला। ए, लेलू माए, या दूरी ढोला। पतिदेवेन गोदेर माई पाळे जाणी। प्रसूती माता रोये लग जाव। वधाड कैलासेर माई असो खळबळ वे जाव। जे वेळेना ऊ यज्ञ भ्रष्ट वेगो, वीरभद्र किदो वधाड। ई अग्निदेव कत भड़कच। हरणी रूप लेताणी ऊ धास। विष्णु भगवान ओ हरणीरे सूटीर माई वास किदो केताणी ना श्रीमन नारायण विष्णुन कस्तूरी निवास केन नाम पड़त नाम। ए देवालो गुरु मेरा समाधान। शिवाला समाधान गाजा ले डुबाए। अरे आजी माए, राजुरी शिवगणेन सोबत लेताणी, प्रसूतीर पतिव्रतार भक्ती देखताणी, आणि देवेंद्र सोबत ले रणरंगेमा, रणरंगेमा। चलो यारो, चलो यारो रे, भगवंताला नोरा करन बलान लाव। आणि रणरंगेर माईन देख, ते तेरखेर मुंडी वेती, वोने अमृत दृष्टीती देखन इंद्रेती अमृत बगाताणी, वोने सर्जित करत, दक्षा ब्रह्मा सर्जित वेनी, सर्जित। वीरभद्रेन हाक मारो। ए, दक्षा। वंधाड़, ई इंद वीरभद्र बोलत की येर मुंडी यज्ञेर माई पडन पडगी छ। मारुती काई केस मालम काई? शिव शंकरेन दिनो जना, शिव शंकर काळीन दिनाको केऊ। काळी पण गळे माले हिंडी। तो वर मुंडी हेची वेने वन दिनो। हालो रेडी यावारा, बोलो, कनाई ते अडचण आजना लबाड बोललेनो, पण सेज बोलते बेटो मा। तमाकानी वी हम छे कानी, पण शिवपुराणी मी वातच छे। पछे वीरभद्र कच की येर मुंडी बळगी कवनाड़। आणि सेज जीवत वछ, ओ यज्ञेर कना एक बकरार का तो मिंडार का भाई, बकरार का चाल जाछ। ऊ एक मुंडी पडी वेरी थी। ऊ मुंडी का पडी थी? लार यज्ञ किदे का तो पशु हत्या करतानी वो बकरा। का 12 वर्षेरो जो भीमा नायक पतंग देतो तो 12 वर्षेमा भीमा नायक काही सेवा भाया मळो। सपा किरण लिदो चेरपत, सेवा भाया मळो, सेवा भाया। याडी। जग सारी छ रे अंधकार। अंधकार कतो काई दकायनी। वो तो चांदा छेनी, सूर्या छेनी। ये जमीरो पतो छेनी, पतो। चांदा सूर्यारो पतो छेनी। देखले, काई छेनी जना वना शून्य काळ कच। ई जगेर माई काई दिसायनी केन अंधकार छ। आणि ई चंद्र, सूर्य आणि नक्षत्र आता काई छेनी, काई। इथं तातावती एक ओरे आंग कुणसो छ, ओरे आंग? प्रथा प्रथा द्वापार कली छ। प्रथा युगारे माई माऊत कटेश्वर गणपती 10 हातेरो छ। वाघे प्रवेशन आवत, सिंह प्रवेशन। त्रेता युगारो गाडा हुया रे। त्रेता युगारे माई मौरेश्वर गणपती कछ। आपण गणेशान मौरेश्वर गणपती बाप्पा मोरया करन कछ। पछ पार्वतीर बेटेती होय जना काकानी। ओरे लार गणपती छ, ओन मौरेश्वर कना करछ। हाव कोनी? पार्वतीरो पुत्र जातो छ, ओन गणपती कछ। ऊज गणपती ओन का कछ, 60,000 गणेरो नायक छी। करन तोना नायक केतानी हाक मारत, हाक। तुझा बाला बाजारो फुटला। का? किती बराबर शंकर? बापून होटो स्थापना दिवस किंवा सत्य नाही। आते बराबर तू बापू क्यो, तू चार गाव वांगा, तारेलाल मा, तारेलाल मा। केते बराबर। आता भर, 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 तीन सपनो आयो। केते बराबर आता पंचायती करा लागो। अरे पंचायती करा लागो। अब कु कर्या? होटो 15 तारीख होटो। आगे। आज ये दुर्गा देवी मूर्ति स्थापना बगे आज मुख्यमंत्री आम गांधी विजन लायचं आणि आदमी जागरण करायचं भरण भारी दिंडी बी अमेरिकेतानी आज अब आओ, जाओ, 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 जाओ। उत्तम रीती किती बोलत केतानी आज बोला आदिशक्ती महारानी। सभे श्री रामराव। बोला हमलाल महाराज की। रामराव माता की जय। दुर्गा माता की जय। गोपाल ऊपर खेच, ऊपर खेच मला फोटा। हा, बस। 12 नलगे 32 रात, हा। पांचवे वेद। हा, गंगा केरी मारो बेटा। गंगा केरी मारो बेटा, पार्वती केरी मारो बेटा, रुद्र केतो बामण केरो मारो बेटा। जना सुन्नेकार वेतो। वेतो। मारो वाया कररो तो। जना चेता फेको तो। वंदन गाऊं रे। ए भगवान, अरे बापू। तारो वर्णन करेच। 80 कोट जीवराशी तार नाम स्मरण करत। का? सो शास्त्र 18 पुराण। चारी वेद भज तारो नाम। कोटी पुराण भज तारो नाम। भगवान। अरे बापू। पाच शब्देर माई तोन हाकार दिने। तोन हाकारे बिना मार्ग मळेवाळ का मार्ग। सागरे परमलान छेनी, गोरमाटीन सेवालाले बिना देव छेनी भिया। हाव कोनी? कपाळो टेकेन जागा सेवालाल करगो। तू भाटारो घोरायो, हमेन खालडेरो आपटरो काव? हा, कोनी आपटो रे सेवालाल। ए सेवा, ए भाया तारो डंको वाजो तारे भाव, ए सेवालाल। ए बापू तारो डंको वाजो तारे भाव, ए सेवालाल। हा, सेवालाल बोलो। कबीरा, कबीरा कहे जग अंधा आंधी सरकी गाय। ए बछड़ा। कबीरा कहे जग अंधा आंधी सरकी गाय। बछड़ा था सो मर गया। झूठी। झूठी चाल छुटाई। हा। रंगी को नारंगी कहे दूध से बने खोया। अरे। रंगी को नारंगी कहे दूध से बने खोया। अंधा पीसा कुत्ता खाया, देख कबीरा रोया। हा, हा, हेठ कुत्रा खारो जांदे न खारो कोणती। ए भाया तारो डंको वाजो तारे। ए भाया, भाया तारो डंको वाजो तरे बा। जय सेवालाल, जय सेवालाल बोलो, पवरा कडेन चालो। गुरु काशी छ रे। आपण राठोड साहेबेर कडेन चालो। हो, भाटारो नंगारा गोराया। चिंगर्या। वा रे वा, वा रे वा, वा रे वा, वा, बोल, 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 बोल। बोल। आज हमार बोबडी बोलेती कोई भूल चुक वे जाव तो पदर पसार लेन उभो छू, पदरे बेगो पदरे मा। जगद्गुरु सेवालाल। जगत माते जगदम्बे माया की। शावी शास्त्र म्हणजे 18 पुराण, 12 नलख, 32 राग, पाचवे वेद। हा, हा। ओरे माई, हा, हा। गणेशेरो नाम, हा, हा, बना। तारो नाम स्मरण करेर छ प्रभु। अरे। तारो नाम ले बिना मार्ग मळे वाळो काव, काम सिद्ध वे वाळो काव। हा। का? हा, हा। पोथीम तारो नाम। नाम। पुराणेम तारो नाम। वायाम तारो। तीजेम तारो नाम, तेवारेम तारो नाम, वायाम तारो नाम छ। हा, लखावी ते मेली भगवान। ए भगवंता, हा, तारो नाम लखावी ते मेली छ। हा। कारण के तारो नाम ले बिना काम सिद्ध वेवाळो काव सिद्ध। वंदन कमोर गण नायकेन पेलो मना। जो मलकसी, जो अरकेरी तांडो, जो अरकेरी तांडो छ, जो LT number 3 करकेन बीजापुर डिस्ट्रिक्ट मा छ। ई भिया कांबार, ई मूर्ति कांबार एकदम सुंदर चांदी मूर्ति घडाय छ। जो ई सुंदर मूर्ति कांबार जो दुर्गा मातान, जो ई भियारो नाम छ मेघराज नायक। ई मेघराज नायक भियार कांबार, ई मूर्ति घडण कांबार आज माई याडीन दकाळो छ। ई मेघराज नायक जो भियार धर्मपत्नी आपण बाई छ, कतरा सुंदर दकाळी छ बाई तो, काई काय? अनिता राठोड। अनिता राठोड। अतरा सुंदर साम संस्कृती आपण जो एकदम एक नंबर जो नाकेम भुरिया छ बाईरो, चोटला छ, घाघरो छ, फेट्या छ, पेनार कांबार, देख जो अंगोटी छ, ये अंगोटी देख तो कांबार याडी हरदारी छ, अतरा सुंदर छ मार बाई। बलिया हाते माई छ, आपण संस्कृती संपूर्ण कांबार जीवन चक्र कुचू, घण खुशी वात छ। याडी, एक मिनिट रे। बाई, तमार नाम काई? अनिता। अनिता राठोड काई? हा, हा, तमार तांडो कुणसो सोंतो याडी, बाई? अरकेरी। अरकेरी तांडो। कतो तमेन मामा काई लागे का? काई? संबंध माई रिशे वाया, वाया, कोनी का? फुफीर बेटा। फुफीर बेटा, वा, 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 वा। तमार पति आज बाई, जो ई मूर्ति बनार कांबार देवेन दिनोस। तमेन खुशी छ काई छेनी? खुशी छ भिया। घण खुशी छ कोनी का? का कतो एक एक बाईन क्या कांबार रिश्मा का बाई? घणो कष्टेती कमायस भिया, घणो कष्टेती कमान, घणो कष्टेती मूर्ति बनान मंदिरे म सारो छ। हा। ओन घण खुशी छ हमसे। तम खुशी छो नी? हा। वा, वा। का कतो सामान्य की बाई मन का, मन कांबार सारी बेगुण मने पर लगतो तो का आशा तृप्ति कसं, कसेन देची कसं कर। पण तारो धाराळ मन छ बाई, तो जगदंबा याडी कोटी कोटी प्रार्थना मागू छु। भिया, तमेन ई मूर्ति देणु कर काय सपने मा याडी आई ती का? हा, महाराज, आहे ते। हा? काय? हमारा मनसे, हा? हमारा मनसेती करायचा। हा, हा, हा। देव तो खुशीती करणो वागा जो कोण? हा। मनसेती करायचा। हा, हनु का वा, सामान्य काय बार, एक मनक्या काय बार, जो आंगे पर देवी आवच, याडी बापेर। हा। अथवा सपने मध्ये की पण काय बा, हनु बसार बेटा तो वाचो करू कस। हनु तुम्ही आहे तू बापू का? याडी बापेर कळावच। हा, हा, हा। करणो पण कळावच, टाइम करायचा। करायचो नी? हा, महाराज। हा, हा, हा। घण का बार आज तम जो मूर्ती देन साई तांडेन आज कामा थाई जगतेन तुम्हारा प्रचार होस। तमना प्रचार वास्ते किती वंदी बाप। पण ई मूर्ती घणमोट, घणमोट चांदीर छ भाईयो, सोनेरी आखी लगाई छ मूर्ती माई। ते की सोनेरी आखी छ। ए सोनेरी आखी छ, याडी आखी घण तो घण सुंदर छ मूर्ती। ए मूर्ती कामार घडेवाळो भगवान बी कामा घणो हुशार रेणो लागोच। का कतो दसेक फाल्टी तो मूर्ती ये जावच, पण सुंदर मूर्ती कामार जो आपण जो संस्थापक जो मूर्तिरो जो धान किदो जको धान सुर कर्ण छ, आपणो भाई मेघराज नायक भाई, जय सेवालाल। जय सेवालाल। भाई, जय सेवालाल। तो भी जय सेवालाल भाई, हाँ? जय सेवालाल। Thank you भाई। साहेब, आज फोनेर मुखांतर याद किदो हमा आतानी उपस्थित वेगे। हा, हा। और साथों साथ आपण ऑल इंडिया बंजारा संदेश टीवी, हा, हा। सुभाष चव्हाण, मुक्काम एकलूर, तालुका बसवकल्याण, जिल्हा बीदर, रेरो बेंगलोर। हा, हा। आपण ठिकाणो मुक्काम कमलापूर तालुका, हा, हा। कमलापूर जिल्हा गुलबर्गा, नवनियाळ हमारो गाम, मार नाम मोटा मारुती। कोई हमा एक तमार पुत्रे समान छा। आज हमार बोलेती कोई भूल चूक चली जाए, पदर प्रसार लेन हम बेजावा छा, ये पदरेम घाल देऊन केतानी कोटि कोटि धन्यवाद। एक तालिया मारो, तालिया मारो। जो आज आपण याडी जो मूर्ती स्थापना केली, प्रभु तुझ सारो जगत ही तारो, तारे बिना कोई न हमारो। प्रभु तुझ सारो जगत ही तारो, तारे बिना कोई न हमारो। हरो भरो देख दन दाड़ी डुबरो। झाडी झकोळेमा पाणी भरारो। प्रभु तुझे सारो जग। तारी लीला देख दुनिया पुकारो। साधु संतेन तपस करारो। ई जगत धुन धुन तोन। प्रभु तुझ सारो जगत तारो। तारो। कीडी मुंगीन खाणो तू देरो। प्रभु तुझ सारो जगत ही तारो। बोल, बोल, बोल। जोडी कर, जोडी कर। जोडी कर रे। याडी बेगी जाऊ, हा? हा, याडी बेगी। बेटा भूल मत रे, याडी तो। हा, भूल मत रे। बेटा भूल मत रे तू याडीन। हा, हा। भूल मत रे याडी बापेन का। हा। बेटा भूल मत रे तू याडीन। बेटा भूल मत तू याडीन। बाप केवढी गो? याडी भूलच ना करू। हा, बेटा भूल मत याडीन। एक हंकार कीधुं। आपण उत्तम रीतेती आज टीव्ही चॅनल से देवाळो आराम उत्तम रीती गीत बोलत करताने आज मेघराज होटेल उभेस्ताने आज ये गावण्याना 101 रुपया सप्रेम सुद्धा स्वीकारलो। जो मेघराज नायक। जो आपण मेघराज नायक भिया मान 100 रुपया आयरी करोच, ओन भगवान आयुष आरोग्य सुख संपत्ति कांबार, ओन लाखों रुपया लाभ करणो और आयुष कांबार 135 सुमन को भगवान प्रार्थना करू। हिरू शंकर राठोड उभेतानी बी 21 रुपया सुद्धा स्वीकारलो। शिवाजी गंगाराम उभेस्तानी बी आज एक गावण्याना 21 रुपया सुद्धा स्वीकारलो। जो मन 21 रुपया आपण भियाव दिलेच, ओन भगवान आचे तीर काढो प्रार्थना मागू छु। शिवाजी गावण इंडी उभेस्तानी आजे गावण्याना उभी गावणच आजी B TV channel हो आज दुरेती पार बेंगळुरेती येतानी आज उत्तम रीतेती एक डबी गीत बोलत घेतानी आज 51 रुपया सप्रेम सत्ता स्वीकारलो। आपण जो गायक भिया शिवाजी महाराज का कोटी कोटी प्रणाम, 50 सेवा दिवस, 50 लाख रुपया प्रार्थना मागू छु। नागेश शंकर राठोड उभेस्तानी बी 51 रुपया सप्रेम भेट सत्ता स्वीकारलो। आपण नागेश भिया मी कांबार भगवान आयुष आरोग्य सुख संपत्ति कांबार 1 लाख रुपया प्राप्त करून प्रार्थना मागू छु। मग कसं पण मत करे तू ना? मग कसं पण मत करे तू। बाबू नातू राठोड उभेस्तानी बी ये गावणे 21 रुपया सप्रेम भेट सत्ता स्वीकारलो। भिया कांबार कोटी कोटी नमस्कार। काय भिया करतो? नागू भिया मन 20 रुपया देवचो, भगवान आयुष आरोग्य देव म्हणतो। बाबू, जो मन तिने ये शेर कांबार संतोष रेणू भगवान प्रार्थना करू छु, हा? मक जको, मक जको मत करे तू तो, मक जको मत करे तू तो। आयो रे तू, आयो रे तू, रमतो रमतो, मक जको मत करे तू तो, मक जको मत करे तू तो। 10 माते रावण वेतो दुरंकारेती मरगो रे ऊ तो। दसमा तेरो रावण वेतो दुरंकारेती मरगो रे ऊ तो। म कच को। हा, आंगेर गाव उठे बा। आंगेर गाव उठे तो पटको। आता आणि किती बोलतो? खरे जो रावण या होतो रे। आंगे काळ दिसत मन मोठो। वा, वा। ना रावण कच विनाश काल विपरीत बुद्धी। मनख्यारे कन विनाश काल कन वजाय। ना विपरीत बुद्धी लार मनख्या जावच। वा, वा, वा। एक बाई नादे लागताणी रावण सर्वनाश वेगो, सर्वनाश। सांभळे काई भजन? भजन कुणसो चालरो? शिवपुराण। हो, बलावतो वर पकडलो। बोला तो शिवपुराण माई काई वात पूछू दो ना। ये ना बोले आता कोनी, मग एक काई डोंबराटा करतो आपणेन मालूम छे। आपण विजापूर भागे लूट खारे ते लोक। भजन कत चालू ती मालूम छे काई? शिवपुराणेर माई सृष्टी खंडेर माई भजन चालू ती। केम चालू ती कसं काई तोटा मालूम छे। अरे ओन मालूम छे तो। ओन मालूम तो मग काई बोले तू कसं को? ई काई क्यो? शिवार करेची शक्ती हुई कोणती किंवा ई लपूट। ये सृष्टी खंडेर माई दगाळू ती पुस्तक लावलो काय, ओरच पुस्तक एम दगाळू ती। यार पॅन्टच वतारणू देखा। आज वतारे याची। वतारणू यार पॅन्ट। ई छेना कोची काय तो इकडे जाणे ना, हनस चमका देण राव। महाराज। मालूम तुम्हारी इसका। मूछ नहीं तो कुछ नहीं। नाच मजा कर, काई करे ती कर। भजनेर माय लबाड बोलो को तो थोडा पाछे तो। वरे सारो, शिवार कनती शक्ती हुई कोणती, इच्छा शक्ती के लोक तुमसे सांभळे तो। सांभळे तो कोनी? पुस्तक लामेला भी येतो। ओरच पुस्तक एम देखा, म तो वाचू नी, पण ओर पुस्तक एम देखे लगाडावा। अब आगे तो एम दगाळ भजन बोलो। वजह को आता। वो काई क्यो, स्वयं मनो शतरूपा आत्ता होईची जाय क्यो। वो शक्ती कावे? वो शक्ती कावे? शक्ती हुई जे लार। भजन कत थांबेलो होता, सोने श्री भजन चालरो। अग्नि स्तंभेर माई भगवंत हो बरोबर ब्रह्मेर विष्णु लढाई कम वेगी असे। आपणु ध्यान कोई काही होमेलो तिके जाणे ना, वो अग्नि स्तंभेना धुंडे लगे हो। वो धुंडे छोड़ दे, ई काई जो आकाश भड़को। ये आए तो आकाश तैयार करे। स्वर्ग तैयार वेगे तो काय ऊपर धुंडे जाए। हेर पाताळ तैयार कीधो की हेर धुंडे जाए। कसो मा मूर्ख ते को तो है। सारी जग पाणी भरो छे। अग्नि स्तंभ माई माई भगवंत हुवो छे। ई अग्नि स्तंभ कतेती आयो छे? येर धुंडे सारू राउंड घालना हेठ ऊपर देखा, हेठ देखो आकार छे, ऊपर विकार छे, बाजूर माई मकार छे, सेंटरेर माई ओम कदको नाद का छे, हुच कोटी, हुच। पकड़ा ना रे, कितना को हाथ। कांडा कठीन दी खसगार बोलू तो हाथ। हेठ आकार, ऊपर विकार, बाजूर माई मकार, सेंटरेर माई ओम कदको नाद निकळला। ये ब्रह्मे विष्णुन मालूम वच। ये नादेर माई काय तो इथे गेलो ना, नमस्कार करे, 100 वर्ष करे, 100 वर्ष। 100 वर्ष नमस्कार मार मालम रे। वजी देखला आता काई छ। अखारेरो चंद्रवर्ण, विखारेरो सूर्यवर्ण, मखारेरो अग्निवर्ण, येर बाप कच का? शिवपुराण बोलो चोटा की। मखारेरो अग्निवर्ण, ओम कदको नाद निकलो जरा, वो नादेन नमस्कार मारनो कतो राम राम के 100 वर्ष निकल गेले। आणि ई कथा ऊपर गया, हेठ गे। गड तूट री जे, पॅन्ट खेचन भाग। और दी माणस लाव तो पकड़ा, बताऊं तो सृष्टि खंडे में हाव काव, आता बताऊं तुम्हें। कोनी बात तो घर साडे भजना तो आपणे बोले फोन लगाना पूछो तो ये थोड़े नहीं थे। लबाड़ न बोलनो, काई किसको मार नाच मजा कर, कॉमेडी कर, लबाड़ बोले तो सणवेनी। शिवपुराण में सृष्टि खंड में तो भजनी। ई भजन शिवपुराण सृष्टि खंड चालू होगो। सतीरो वाया करना को ची चोटा शिवाती। सतीरो वाया कना करत गोविंदा। तो दगाड़ो जगह सतीरो वाया, सेरो वाया वेजा छ, रुद्रेरो वाया छेनी। 3000 दिव्य वर्ष तपस्या कर, आदिशक्ती कती मांगल लची। ना मारो अपमान वेजा ना तारे घरे पर उनी करतानी आड़ी कथ। जना सती को। अब धासगे। कुणायच को बापू को लागो, अवरा वीर पुत्र छ क लागो। शेर फण माते पर छ। माते पर छ। शेर गळेम माळ घाल मेलो छ। छ। वो छ। कजू करा। शेर माळ गळेम घाल मेलो छ। हा। माते पर शेर झेंडी छ। ई छोरा छ देख। छ देख महाराज। वो कवडा को क लागो, मार हातेम काई चटी है वो। हा, दक्ष प्रजापती मेलो क लागो मारखान। हा। अब चालो रे दक्ष। 11 दाड़ विद्ये माई, 7 दाड़े माई दक्ष ब्रह्मेर विद्ध करतानी मुंडी वराळ नाको। हा, हा। दक्ष ब्रह्मे, हा। वराळ। वराळ लेन धाटो। धाटो होटो वीर पुत्र। कत शिवेन बताय। आओ, अब धाटो रे शिवेन बताय ना। अब धाटो रे शिवेन बताय ना। मुंडी लेले तारी शिवेकन धासगो। हा। ए भगवान, हा। शिव, हा। ई मुंडी लायचु तार ससरे दक्ष प्रजापतीरी मुंडी वराळ लायचु क लागो। शिवेकन काळी वेती, काळी म्हणजे काळी वेमेली ती। वो काळी वरकन वेती। ई मुंडी क लागो, काळी गळेम घाल द करन केती। हानो भजन बोल। हा, हा, बोल, बोल। मुंडी घाल दिलो। याडी टकडा पडगे। ओय, धुंडन लानो। 52 टकडा पडे तर मांगो टकडा कटकट। देख्या बेटा, 52 टकडा कटकट पडे थे याडी। एकत्र देखना दो, देखना। मुंडी काटो। मिंडा कुणसो। केचु देख महाराज, हा? हा। नाम काय? लगाय लो। तो भजन। घणी सती हुई तो। रे, आया, यारी। शोध काढो रे वीरा याडी रे। 52 टकडा कतकत पडे बेटा धुंडला रे। आभूषण कत पडोच। पहिला शोध कुणसे गामे? कत ग्यो रे शोध काढेला। म काई पूछू छु महाराज? हा, हा, मिंडा लारे जन्मेम काई होयोच? वो समझ गेछो। हा। वजे काई केछू, काळी उत्पन्न हुई। हा। वो राखेम एक नंदी हुई। नंदी, नंदी। वो नंदीर नाम काई? हा, हा। ई पुराणेम छे की ई लबाडी करो, ई वाते ये जेम न केणो मनो। हा, हा। अन मार छटको वोन मालम छ। म्हणजे आता मार चार नावीच छे राठोड साहेब। हा, हा। मार गर्दी 18 पुराण खानदानी भजन करू छु। हा, हा। यारी 18 पुराण बाईपाठ। हा, हा। तू कोणती लगा? हा, हा, हा। लबाडी केची मामा मत लबाडी क। पुराणेर बजेर माई कोई साली लख मेले हुए। पेन घालन पण मांगुटा छापछू, बाईपाठच के दुसो मा। हा। एकच वेळा चुरण खाऊ छु। मांगे वाळेन काई दू छु, इज्जत करू छु मा। का? मार एजेर मनक्या छ कन इज्जत करू छु। जरे आवडा गोडा बारक्यास बारक्यास आन पडे झपाटे मा। 52 टकडा कतकत पडे। साहेब, अब एक फायनल। हा। येर ताकत अन मार ताकत देखो तो। हा? 52 टकडा 20 अन 6 म केणो। हा। 20 अन 6 ऊ केणो। हा, आगे 52। अन 20 अन 6 कुणसी जागे पर छ? वोर पुजारी अब कुण छ? हा, हा। म कूछू। हा। विभूती लगाडे नाव जो तमन शेख को साकी तम। आओ। वारे, वारे, वा, वा, वा। बाई बागु आमा को वाला बोला। बाई बागु आमा को वाला बोला। बागु आमा को वाला बोला। ए वा, ए वा, ए वा, ए वा, हसाडेरी एकादी भजन लचकाय देखो। ए बेटी मा भेने एकच लिंगोरो तू पुराणेरो लेख दो कतो। पब्लिक काय के, बेटी काकी दादीन तो एक आत्मा शांत कर। भिया, तम काई करो? सवारे के 10-12 बकरा काटो। तम धापन दारू पीन खालेन सो जाओ। येन खांडो वेचन मेलो। येन खांडो वेचन मेलो। मेलो तो कोण मेलो? येन भजन लगाड दो। इक्कडमल्ला, तिक्कडमल्ला, पक्कडमल्ला, चक्कडमल्ला, चक्कडमल्ला। वेगो तमे नींद जात, ये दसराव जात। हा, हा, का सिंग तुटो ताटो बकराची। हा, हे। हा। सांभळ, सांभळ, सांभळ भा। हे नायका, या, हे बाला, हे हरी नाम रे, हे माया, हे बाला, हे हरी नाम रे। आज, आज, आज। ओम नमः शिवाय। आज, आज, आज। मारो सपनो फक्त चार दाड़ रेजो। बकरा काटन का कोई करो, मरो, मरो। मारे दादा रे माथे पर पगड़िया। मारे दादा रे माथे पर पगड़िया। का? थोडा भी टाइम पास वेणो पडिये। पब्लिकेन मनोरंजन वेणो। हा, हमेन सवार भी जालना जायेर छ, औरंगाबादेन। आज का पब्लिकेन भी हसारे बा, पब्लिकेन कॉमेडी किदे कतो चार लोक भी बेसस। हा, करेक्ट, करेक्ट। हा, कोनी काई? वो पायो कधी आज भी हसे ते। हा, हा, सामळा। हे हिंडरो कुतरा वेंडो वेगो काई रा, समोर कोना कुतरा लागो काई रे। देख दादा, रीस मत कर। ओवडीरो हेट मुंडी जित जित भलारी न किचडेम गांडवलारी। काई कररोच? हे गली गली हिंडरो, हिंडरो कुतरा, हिंडरो काई रा, समोर कोना कुतरा लागो काई रा। कुतरा झल मेलो बामणेर आळी। बामण काई कर मेलो? बामण कर मेलो ताती ताती पोळी। खायेन जारो कुतरा। लकड़ी ला। ला तो। हा। हा। हे कुतरा झल मेलो बामणेरी आळी। हे कुतरा झल मेलो बामणेरी आळी। हे बामण कर मेलो ताती ताती पोळी। ढेर, ढेर बा। हा, डांग मतलब बापू, बुढेवार। हार कुतरा हार। पर जारे, मुंडो पर भार। ए, हार कुतरा हार। ए, हार कुतरा हार। हार, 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 हार। क्यो। ढेर कर दे बा, मामाच मारो। मार मामाच।